जानत रह मेहरारू सके काम दियाते दम छटपटाए लगी कि जितना काम बा उतना काम बा। दिन भर घर में ओकरा बुझाई कि हम कितना काम करत है आ के खैलक ना खैलक ओसे कोनो मतलब नहीं है। लेकिन जब ओकरा काम रही न तो खूब प्यार से आ सबसे ज्यादा जब भाव बनवावे के होई तब देखो सप्ताह में एक बार तो भाव बने के चाहिए तब जाके उनका लोग अथी होई। आ मरत 5 मिनट में निकल जाला तैयार होके मेहरारू कह दल जाओ कि छपरा चले के बा कि तैयार हो जा आधा घंटा में तो 1.5-2 घंटा से कम ना लगेला। कम ना लगे हो प्रकाश भाई। ई भामड़वा बनवावेली स आई मड़वा उखरवावेली स एकनी के दुखाला कि ना दुखाला रे मरते केतनो दुखाए भाव बने के चाहिए पातर नोखी होके के चाहिए पातर नोखी होके चाहिए। हां हां वो ऐसे नोखिया बनावेलन से हां जीभो तो पातरे बा जब बोललन से छन छन हां बात सही कहत रहा। इहो तनी सा हलाई तनी ने ठेका के हलाई भाव बने के चाहिए। केतनो कुछ हो जाए भाव बनावल जरूरी बा। सब कोई के निगाह मरद के भावे पर रहेला। हां काजनी भाव के दिखावे के बा। मरद के त हिंग प्राण खींच ली है सब। हां